डा डॉक्टर साहिबु असांखे इहो बि ॿुधाइजो त नियाणियुनि जी तालीम इनति ई ज़रूरी आहे पर ॾे में वॾी तवजो सां नियाणियुनि खे तालीम ॾियारी वञे थी लेकिन

अगरि तव्हां स्टूडेंट्स खे मेट्रिक ताईं सुठी एजुकेशन ॾिनी न त यूनिवर्सिटी अॻे हू पंहिंजा रस्ता कढी वेंदो बाक़ी रहियो तव्हांजो सुवालु त असां अनफॉर्चुनेटली जेको आहे न छोकिरियुनि जी तइलीम खे इग्नोर इलाही कयो आहे उहे फैसिलिटीस न आहिनि उहा क्वालिटी न आहे उहो तवजो न आहे त मुंहिंजे ख़्याल में असांखे घणो तवजो ॾियणु खपे इलाही रिसोर्सिस प्रोवाइड करणु खपनि ऐं स्पेशली मां पेरेंट्स खे बि मैसेज ॾींदुमि त हू बि अॻे अची पंहिंजी नियाणियुनि सां साथ ॾेई ऐं हुननि खे मोटिवेट करनि त जीअं हू ॿाहिरि निकिरनि इनस्टेट खे चवणु भई ठीकु आहे हाणे टाइम में तव्हां असांजो महिमान आहियो हली वेंदव पर इनखे छो जो अगरि तव्हांखे कोम का बि सुधारणी आहे न उन्हनि जी माइयुनि खे तइलीम ॾियो अगरि असांजी औरत सुधरी उन जा जेके ॿार थींदा न उहा बि उन्हनि उहा एजुकेशन पंहिंजे मतिलबु गोदीअ खां ई ॾींदी दि, त तर, कहिड़े तरीक़े सां उहा उनखे मोटिवेशन ॾींदी दि, उहा उनखे रिसोर्सिस ॾींदी दि। सही ॻाल्हि आहे ईअं तॾहिं चवंदा आहिनि हिकु औरत जो पढ़ियल लिखियल हुजण ॼण सॼे ख़ानदान जो पढ़ियल लिखियलु हुजण जे बराबरि